भैया हम सतेंद्र संवरिया रुआ सब तमाम श्रोता के पैर छू के प्रणाम करतनी। एगो ऐसा सच्चा घटना के बारे में बतावे जा रहल बानी जौन की साँचों में दिल दहला देवे अलावा हमनिए के अपन क्षेत्र जिला चंपारण बलथर थाना क्षेत्र के मामला बा। आर्या नगर गाँव के एगो युवक के बलथर थाना में ही मार के हत्या कर देहल गइल बा। आई आगे गाना के सुनी और रउआ सब भी न्याय खातिर लड़ी। सतेंद्र संवरिया की आवाज भइल बाटे बलथर में कांडे एगो भारी, पुलिस पारा शासनी है करे रंगादारी। अरे दादा रे भइल बाटे बलथर में कांडे एगो भारी, पुलिस पारा शासनी है करे रंगादारी। उहे जरवल सयपना गाड़ी में अखबार के जिला चंपारण के लहाल के मार देलो सो थाना में डाल के। अरे यहाँ नगर के लाल के मर्डर कइलो सो थाना में डाल के। presented by Atul Music। कहस झूठ मधुमक्खी बाटे कटले, बाटे सच्चाई तो बाड़ सौ पीटले। बड़ा झूठ बोलता रहा। कहस झूठ मधुमक्खी बाटे कटले, बाटे सच्चाई तो बाड़ सौ पीटले। पब्लिक के फसावे लाबी छोवल सजाल के जिला चंपारण के लहाल के मार देलो सो थाना में डाल के। अरे नगर के लाल के मर्डर कइलो सो थाना में डाल के। आप सुन रहे हैं सतेंद्र संवरिया की आवाज presented by Atul Music। कहे सतेंद्र हमके चाही न साफ हो, पुलिस के केहू अब करी नहीं माफ हो। कहेला भोला हमके चाही न साफ हो, पुलिस के केहू अब करी नहीं माफ हो। जान गइल बाट धर्म राज एकनी के चाल के जिला चंपारण के लहाल के मार देलो सो थाना में डाल के। अरे नगर के लाल के मर्डर कइलो सो थाना में डाल। भइल बाटे बलथर में कांडे एगो भारी, पुलिस पारा शासनी है करे रंगादारी। उहे जरवल सयपना गाड़ी में अखबार के जिला चंपारण के लहाल के मार देलो सो थाना में डाल के। अरे यहाँ नगर के लाल के मर्डर कइलो सो थाना में डाल के। अटूट म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो बीरगंज नेपाल।